अच्छा नहीं ना चपलाई बच्चा मोच करता नोट दे में लोग के टच करता मच मच करता। अरे हो जी नहीं ना चपलाई बच्चा मोच करता काहे? नोट दे में लोग के टच करता भीड़ लागल बड़ी बरिया कि लोग अभी खाना से उठल बा तब नया चौकी के लेला बयाना जवन समियाना में टूटल बा। अच्छा। जवन समियाना में टूटल बा। बनी ये बात ओ बाकी जारी रहे तो नच गाना बारात खरिहाना में जुटल बा। जवन समियाना में टूटल बा। ए कंटिन्यू हिलौले रह। हमसे ना हो पाई। सोफा के भीरे बिछल बाजारी तब तो उठी उठी आवेला जारी कायो अच्छा जवानी देखी मान तारा से अच्छा। पानी लेखा धान